बड़का समाचार के बाद अब बेरा हो गए हे खबर छत्तीसा के। खबर छत्तीसा म शुरुआत करबो एक बढ़िया खबर ले। आमतौर म पुलिस वाला मन ल लेके तरह-तरह के किस्सा अउ नकारात्मक खबर देखे बर मिलथे। फेर अभी जिन तस्वीर आप मन ल दिखात हन, तेन ह बड़ा सुकून देहे वाला हे। दरअसल लकवा ले असहाय एक वृद्धा के बरसों ले मां बमलेश्वरी के दर्शन करे के इच्छा रहिस हे। अपन पति के संग ओह रोप वे ले मंदिर तक तो पहुंच गइस, फेर ओकर बाद सीढ़िया चढ़ना ओकर बर मुश्किल हो गइस। रेंगत हुए कुछ सीढ़ी भी ओह चढ़िस, फेर ओकर तबीयत बिगड़े लगिस। ए वृद्धा ला दर्शन कराए बर महिला कांस्टेबल देवी के रूप म आघू आइस। ड्यूटी म तैनात आरक्षक पूजा देवांगन ह वृद्ध महिला ला देख के ओला अपन बांह म उठा के माता के दर्शन कराए बर 80 ले 90 सीढ़िया चढ़ के ओ वृद्ध महिला ला मां बमलेश्वरी के दर्शन कराइस। सोशल मीडिया म ए खबर तेजी ले वायरल होइस। डीजीपी डीएम अवस्थी तक जब ए खबर ह पहुंचिस, त ओमन कहिन कि पुलिस विभाग बर ए सम्मान के बात ए। अब एकर बाद महिला आरक्षक ला पुरस्कृत घलो करे जाही। मां दुर्गा के आराधना के पावन पर्व शारदीय नवरात्र के